ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। संगे जम्मो सुनइया मन ला स्वतंत्रता दिवस के मउका म गाड़ा गाड़ा बधई अउ शुभकामना। अब सुनव आज के प्रमुख समाचार। स्वतंत्रता दिवस के मउका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली म लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के राष्ट्र ला करिन संबोधित। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे समारोह म ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। अउ प्रदेश के आने-आने जिला मन म घलो राज्य मंत्रिमंडल के सदस्य, सांसद, विधायक अउ जनप्रतिनिधि मन झंडा फहरा के मुख्यमंत्री के संदेश ला पढ़िन। अब समाचार विस्तार ले। राज्य आज 78वां स्वतंत्रता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए मउका म नई दिल्ली म लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के राष्ट्र ला संबोधित करिन। प्रधानमंत्री ह किहिन कि सेमीकंडक्टर उत्पादन म वैश्विक अगुवई हासिल करे म, आयात ऊपर निर्भरता कम करे म अउ टेक्नोलॉजी के क्षेत्र म आत्मनिर्भरता बाढ़य, एखर बर भारत के प्रतिबद्धता के उल्लेख करिन। ओमन विनिर्माण याने कच्चा माल ले जिनिस बनई, गेमिंग अउ डिजाइनिंग समेत कई ठिन क्षेत्र मन म देश ला वैश्विक नेता के रूप म राखे बर नवाचार के जरूरत ऊपर बल दीन। प्रधानमंत्री ह किहिन कि देश के 140 करोड़ नागरिक एक ठिन संकल्प लेके चलही, त हर चुनौती ला नहाक के देश ला बछर 2047 तक विकसित राष्ट्र बना सकत हें। प्रधानमंत्री ह हाले म बाढ़त प्राकृतिक आपदा ऊपर संसो जतइन हे। ओमन ए आपदा ले प्रभावित मनखे मन ला आश्वासन दीन हे कि कठिन बेरा म पूरा देश उंखर संग हे। श्री मोदी ह किहिन कि बांग्लादेश के घटना ऊपर पड़ोसी देश होय के सेती भारत के संसो करना स्वाभाविक हे अउ भारत ह उहां हिंदू मन के सुरक्षा तय करना चाहत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि पाछू 10 बछर म 10 करोड़ माईलोगिन मन स्वयं सहायता समूह ले जुड़ के पइसा कौड़ी के मामला म अपन खुद ऊपर निर्भर बने हे। संगे ओमन यहू किहिन कि नारी परानी मन ऊपर अत्याचार के सेती देश ह रोसियाय हे, फेर माईलोगिन मन संग होय अपराध मन के तुरते जांच अउ दोषी मन ला सजा होना चाही। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस देशभक्ति अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्य समारोह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे रिहिस, जिहां मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तिरंगा फहरा के परेड के सलामी लीन। ए मउका म ओमन किहिन कि प्रदेश म सुरक्षा बल के जवान मन ह पूरा साहस अउ जज्बा के संग लोकतंत्र विरोधी माओवादी ले मुकाबला करत हें। श्री साय ह बतइन कि बीते 8 महीना म जवान मन अदम्य साहस के परिचय देवत 146 झिन माओवादी मन ला मार गिराए हें। ए दौरान माओवाद प्रभावित इलाका मन म 32 ठिन नवा सुरक्षा कैंप खोले गे हे अउ अवइया बेरा म 29 ठिन नवा कैंप शुरू करे जाही। ओमन किहिन कि बियाबान जगह म नवा कैंप के विस्तार करके लोगन मन ला आतंक ले मुक्ति देवाय के संगे ए जगह मन म बुनियादी सहूलियत तय करे के काम घलो युद्ध स्तर म होवत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि माओवादी घटना ले निपटे बर राज्य अन्वेषण एजेंसी, एसआईए, के गठन करे गे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य के 18 ठिन जिला मन म 70 ठिन मल्टी विलेज योजना मन के काम शुरू हो गे हे। राज्य सरकार ह प्रदेश म 50 लाख ग्रामीण परिवार मन ल नल कनेक्शन दे के लक्ष्य राखे रिहिस, जेमा ले 39,31,000 परिवार मन ल नल कनेक्शन दे जा चुके हे। श्री साय ह बतइन कि वन अधिकार पत्र धारक मन के मउत होय के बाद उंखर वारिस मन ल वन अधिकार पत्र ट्रांसफर करे के प्रक्रिया के उल्लेख वन अधिकार नियम म नइ रिहिस, जेला सुधारत राज्य सरकार ह उंखर वारिस मन ल वन अधिकार पत्र हस्तांतरित करे के प्रावधान करे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि स्कूल मन के अधोसंरचना ल सुग्घर बनाए अउ शैक्षणिक सुविधा मन के विस्तार बर पहली चरण म प्रदेश के 211 ठिन स्कूल मन म पीएम श्री योजना शुरू करे गे हे। ए स्कूल मन ल मॉडल स्कूल के रूप म बढ़ाए जाही। ओमन बतइन कि योजना के तीसर चरण म प्रदेश के 52 ठिन स्कूल मन बर स्वीकृति मिले हे। उहें, उच्च शिक्षा म गुणवत्ता तय राखे अउ नवाचार ल बढ़ावा दे बर राज्य सरकार ह छत्तीसगढ़ उच्च शिक्षा मिशन के गठन करे हे। मुख्यमंत्री ह बतइन कि सरकार ह आईआईटी के तर्ज म प्रदेश के हरेक लोकसभा क्षेत्र म टेक्निकल संस्थान शुरू करे बर जावत हे। पहली चरण म रायपुर, रायगढ़, बस्तर, कबीरधाम अउ जशपुर जिला म एखर स्थापना करे जाही। ओमन यहू बतइन कि संभाग स्तर म एम्स असन Chhattisgarh Institute of Medical Science, CIMS, शुरू करे के निर्णय ले गे हे। ओमन यहू किहिन कि राजधानी के नालंदा परिसर असन 13 ठिन अउ नगरीय निकाय मन म सर्व सुविधा वाले लाइब्रेरी घलो तैयार करे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि अर्थव्यवस्था ल अउ ज्यादा गति दे बर प्रदेश के नवा उद्योग नीति तैयार करे जात हे। ओमन बतइन कि रोजगार के मउका बढ़ाए अउ राज्य के वातावरण अनुरूप लागू करे बर छत्तीसगढ़ आर्थिक सलाहकार परिषद के गठन बर घलो सरकार ह निर्णय ले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। स्वतंत्रता दिवस के मउका म रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म होए समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 46 झिन पुलिस अधिकारी अउ जवान मन ल उत्कृष्ट सेवा बर पुलिस पदक ले सम्मानित करिन। एमा पुलिस वीरता पदक ले 26 झिन, राष्ट्रपति पुलिस पदक ले दू झिन, सराहनीय सेवा सुधार पदक ले घलो दू झिन, राज्य स्तरीय अउ पुलिस महानिदेशक पदक मन ले पांच झिन अधिकारी कर्मचारी मन ल सम्मानित करे गिस। एखर पहिली मुख्यमंत्री के उपस्थिति म परेड कमांडर रविंद्र मीणा के अगुवई म 16 ठिन प्लाटून मन सुग्घर मार्च पास्ट करिन अउ सलामी दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह केंद्रीय बल म केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल अउ राज्य बल म छत्तीसगढ़ सशस्त्र बल महिला ला पहलइया पुरस्कार ले सम्मानित करिन। कार्यक्रम म 800 ले जादा स्कूल पढ़इया नोनी बाबू मन सांस्कृतिक नाच गान के प्रस्तुति दीन। एमा सुग्घर प्रस्तुति देवइया नोनी बाबू मन के दल ला मुख्यमंत्री ह पुरस्कृत करिन अउ उंखर हौसला बढ़ाइन। एमा पहला पुरस्कार शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय मठपुरैना के पढ़इया लइका मन ला मिलिस। स्वतंत्रता दिवस के मौका म आज राजभवन म राज्यपाल रमेन डेका ह राष्ट्रीय झंडा फहरा के परेड के निरीक्षण करिन। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव म, उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर म अउ विजय शर्मा ह बस्तर जिला मुख्यालय म तिरंगा फहराइन। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बलौदाबाजार, कृषि मंत्री रामविचार नेताम ह अंबिकापुर, वन मंत्री केदार कश्यप ह दुरूग, उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह कोरबा, खाद्य मंत्री दयालदास बघेल ह महासमुंद अउ महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह बलरामपुर म ध्वजारोहण करिन। इही तरह प्रदेश के आने जिला मन म घलो राज्य मंत्रिमंडल के सदस्य, सांसद, विधायक अउ जनप्रतिनिधि मन ध्वजारोहण करिन अउ मुख्यमंत्री डहार ले प्रदेश के जनता के नांव संदेश ला घलो पढ़िन। प्रसार भारती ह मीडिया संगठन मन ला सामग्री दे के उद्देश्य ले पीबी शब्द सेवा शुरू करे हे। मीडिया संगठन ह मार्च 2025 तक एला बिन पइसा के बउर सकही। एखर बर इच्छुक संगठन shabd.prasarbharati.org register म पंजीकरण करा सकत हे। पीबी शब्द के उद्देश्य मीडिया संगठन मन ला देश के प्रमुख भाषा मन म देश भर के तुरतहे खबर ला उपलब्ध कराना हे। एमा वीडियो, ऑडियो, टेक्स्ट अउ फोटो शामिल हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। स्वतंत्रता दिवस म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के कचहरी चौक स्थित टाउन हॉल म जनसंपर्क विभाग डहार ले लगाए गे 7 दिन वाले छायाचित्र प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ए प्रदर्शनी ह 21 अगस्त तक लगे रही। अउ सुकमा जिला म माओवादी मन अपने एक झिन संगी कुरसम मनीष के हत्या कर दे हे। उहें, इही जिला के पुवर्ती गांव तीर माओवादी मन बीते रतिहा 16 बछर के एक झिन पढ़इया लइका के घलो हत्या कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। स्वतंत्रता दिवस के मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली म लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के राष्ट्र ला करिन संबोधित। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे समारोह म ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। अउ प्रदेश के आने-आने जिला मन म घलो राज्य मंत्रिमंडल के सदस्य, सांसद, विधायक अउ जनप्रतिनिधि मन झंडा फहरा के मुख्यमंत्री के संदेश ला पढ़िन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।